जगदम्बे। राजकीय दिने दिने उत्तर अभिवृद्ध्यर्थं महाकाली महालक्ष्मी। ओम कलशस्य मुखे रुद्रः कंठे विष्णुसमाश्रिताः। कलशस्य मुखे रुद्रकण्ठे विष्णुसमाश्रिताः। मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता। आयान्तु मम शान्तिरतं दुरितक्षयकारकाः। गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नमः। ध्यानम् गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्। ज्येष्ठराजं बन्धनां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सेदसादनम्। श्री महागणाधिपतये नमः नमः। ओम गौरी निमाय सलिलानि दक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी परम पवित्रुडा पार्वती पुत्रुडा परम पवित्रुडा पाशांकुशधर विघ्नेश देवा गजमुख गणपति हारती। शेष विभूषक भना विघ्नेश देवा गजमुख गणपति हारती। विद्या प्रदातवो सगुमु विघ्नेश देवा गजमुख गणपति हारती। नीकु परिमल कर्पूर नित्यपुष्टां करीषिणी ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपह्वजैश्चिजं मनदः काममागोदिं वासत्सत्यमणीमहे पशोनागो। शुजयायै नमः जया भूमिष्ठायै नमः जाह्नव्यै नमः जयपूजितायै नमः शास्त्रायै नमः शास्त्रमयायै नमः नित्यायै नमः शुभायै नमः चन्द्रमस्तकायै नमः। ओम वनस्पतिरसोपेतो गन्धाद्यो धूपोत्तमः दूर्वतं योऽस्मान् दूर्वदिजं दूर्वजं वजं दूर्वामः। दिव्यधूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि। मा मङ्गलरूपिणी देवी मङ्गलम् मा मङ्गलरूपिणी गौरी मङ्गलम्। देवी मङ्गलम् देवी देवी मङ्गलम् देवी मङ्गलम् देवी देवी मङ्गलम्। मा मङ्गलरूपिणी गौरी मङ्गलम् मा मङ्गलिनी गौरी मङ्गलम्। शिवुनि शक्तिनि आदिशक्तिनि आदिपराशक्तिनि मा मङ्गलरूपिणी गौरी मङ्गलम् मा मङ्गलरूपिणी गौरी मङ्गलम्। वाणी मङ्गलम् वाग्देवी मङ्गलम् वाणी मङ्गलम् वाग्देवी मङ्गलम्। मा मङ्गलरूपिणी गौरी मङ्गलम् मा मङ्गलरूपिणी गौरी मङ्गलम्। आहा देवी मङ्गलम् देवी देवी मङ्गलम्। आडविमायम्म अम्मा करुणिंचवे मायम्म अम्मा कापाडवे मायम्म। कामाक्षी अंटू कोलिचे कांचीपुर नगरम मीनाक्षी निन्ने कोलिचे अंटू कोलिचे कांचीपुर नगरम मीनाक्षी निन्ने कोलिचे मधुरापुरी नगरम। अष्टादश पीठाలను నీవే అధిష్ఠించినావా अर्ध शरीरं दैकुनि नीवे शांकरिवैनावा। तांबूलं पुष्पं धूपं दीपं नैवेद्यं मा मनसारा नित्येमं मा देवी नी కోసం తయాత్ అందరూ కూడా నిదానంగా ప్రదక్షిణ। अन्यदा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम
तस्मात् कारुण्यभावेन